जमी बदल जमी मांगुंट जो महिला चाषी कहीं ना बन्या प्रभावित हेबा जोगु 2006 रु लगातार भाव में जो बन्या होची ताहा जोगु एही जमी चाष जमी संपूर्ण रूपे नष्ट हो जाइछि। आपण देखि परिबे जगह जगह रे बड़ बड़ गात सृष्टि होइछि, झरना बलिया सृष्टि होइछि। एठी झरना बलिया गोटे पूरा जगह को नष्ट कर देइछि। 1 एकर जमी चाष उपयोगी बिल्कुल आउ जमी रहिला नहीं, गात होइकरी खंड विखंड हो जाइछि जमी आ सब जगह पथर पथर पड़ी। तो चाष जमी को सेमाने जो नुआ करिकी नुआ जगह जो चाष जमी सेमाने डिमांड करूछंती। चाष जमी नष्ट हो जाइछि। एबे से तांके चाषी कोन करिवे, केमति चलिबे तांकर घर। एबे तांको बदलले तांके जमी दरकार सेटा तांके दाबी करूछंती। आपण सरकार पकरे कोन कहबे? सरकार पकरे एटा कहउछंती से जमी जदि तांके देबे ताहले सरकार को बातरे हम उपकृत हबो। बन्ना जल रे नष्ट हो जाइछि कोन कहबे? सरकार के हमार दाबी रही है जे हमार चाषी जमी नष्ट हो गेছে, हमार चाषी जमी माने ए जमी बदला जमी চাই। সরকারে আমার স্বামী নাই, ছোট ছোট ছেলে মেয়ে, আমাকে 1 একর করে 3 ভাই 1 একর করে জমি ভাগের ভাগ করে। তো সরকারের অনুমতি আমার জমির বদলে জমি চাই। আমার শ্বশুরের নাম সুনীল বাইন, তার 3 একর জমি, 3 একরের থেকে 1 একর পুরো ধুয়ে নিয়ে গেছে, নদীর পাশে আছে। 1 একর পুরো ধুয়ে নিয়ে গেছে, কিন্তু আমাদের অনেকগুলো ছেলে মেয়ে, তার 3 ছেলে, কিন্তু আমাকে জমির বদলে জমি চাই। সরকারের কাছে এইটুকু অনুরোধ, কিন্তু আমরা কি করে বাঁচবো? আমাদের জমি না হলে আমরা ফসল করতে পারি না। তাই কয় সালের থেকে জমি 6 সালের থেকে বন্যা হয়েছে, আমাদের জমি পুরো নষ্ট হয়ে গেছে। কিন্তু আমাদের এইটুকু অনুরোধ থাকলো, আমাদের জমির বদলে জমি চাই। এই যে দৃশ্য দেখিলে হৃদয় বিদারক दृश्य आपण देखिबे कि भली भाबरे चाष जमीर अवस्था पिला छुआ को धरिकी एमानकु चलीबड़ा कष्ट होची। तेनु जो वर्तमान सरकार पाखरे आंकर गुहार करचंती एही जमी बदल रे अन्य जगह रे चाष उपयोगी जमी देबा पाई। तो एबे देखिबा को बाकी रहिला कि जिला प्रशासन केते शीघ्र तत्परता देखाउचंती एही परिवार उपरे आउ सेमाने कि भली भाबरे भलो जमी पाइबे, चाषबास करिकी तांको परिवार भरण पोषण करिवे देखिबा को बाकी रहिला। मालकानगिरी जिला पड़िया ब्लॉक कालदापल्ली ग्राम पंचायत अंतर्गत एमपीवी 68 नईकूल पाखरु गोविंद को रिपोर्ट न्यूज ओडिया 30। न्यूज ओडिया 30 चैनल रो नुआ नुआ अपडेट शीघ्र देखिबा पई चैनल को सब्सक्राइब, शेयर, लाइक एवं कमेंट्स करंतु। धन्यवाद।